एकदम लास्ट बार बोलत हूँ। ना, नको। लास्ट बार। सारा के डौकी, ये मेला भाग देना कनबोजा से के हम तोर। एक नहीं दिमाग चाट के धर दी। इतना टाइम ले दीदी बहिनी के बात करत हो, त मुड़ी में चघे जात होय। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, पसहर चाउर वाला एक ठो वीडियो नहीं बने रहिसे, त छोटा कन प्रयास कर रहे हैं बनाए के, अउ छोट छाट गलती होइस होही, तेला माफ कर दू। त चला आज के भाई बहिनी मन के नाम ला ले देथन। रोहित भास्कर, पेंड्री मस्तूरी से। शंकर यादव, निक्की जोशी, गजेंद्र। संध्या शर्मा, दुर्ग से। संतोष कुमार केवट, गीतांजलि बाई केवट, भारती केवट, लोमेश कुमार केवट। राजेश साहू, सतीश चंदेल। अउ संगवारी हो, हमर लास्ट भाई के नाम हे पीताम्बर पाटिल। चला भैया, बनिस हे तो कम से कम आज छांधी ले एक बूंद नहीं चुअत हे। अगर चू दिही ना, त मोर नाम ला डेमचू के बदल के ना आने कुछ रख लूहूँ। हाँ? अम्मा, अरे आके बने देख ले वो छांधी पर वो एको ठो नहीं चुअत हे। का हो गे रे, एकदम चिल्ला डारत हस। ओ दे देख महतारी, इतना दिन ले कहत रहे ना, छांधी हे चुहत हे, चुहत हे कहिके, अब देख पूरा ना चमचम ले एकदम रूंध डारे हंव। अब एक बूंद नहीं चुहे, अगर चुही त मोर नाम ला बदल देबे तैं ह। कइसे रे डेमचुल, कुकुर उकुर रखे के विचार हे का बेटा तोर नाम ला रे? वाह, तेकर दाई अम्मा आने के अम्मा अपन बेटा के नाम ला एकदम प्यार से रखे, अउ तैं मोला कुकुर उकुर बोलथस तो तेकर दाई मोला शरम आ जाथे। ये, नहीं डेमचुल बेटा, मैं मजाक करत रहेंव रे, देखत रहेंव डेमचुल ला कइसे करही कहिके। दादा, अइसना मजाक झन करे कर अम्मा, एको दिन हार्ट अटैक आ जाही ना, त बिना लइका के पड़े रहिबे तैं ह। दादा, कइसे गोठियाथस तैं रे? त नहीं गोठियाबो तैं, अपन तो बिना मतलब के हमला डरवात रहिथे। अब इच्छा हार्ट अटैक आ जाए रहितिस ना, त मर जातेंव, त जानते तैं ह मोला। वाह, कइसे बात करथस रे डेमचुल? अरे थोकन मजाक करे म कोनो मर जाही रे? वाह, नहीं त यो, आज के समाचार में मैं देखे हंव, मजाके मजाक में एक झन लइका ह अपन ददा ला गोली मारिस, त वो कइसे मर गे? वाह रे गदहा नी तो, अरे वो गोली हे रे, अउ ये मजाक हरे। कइसे वो गोली हरे? अहू मजाक हरे, त अहू मजाक करथस रे भाई। ये लइका ले ना भगवान घलो नी सके। अरे माय डियर मम्मी, मैं तोर लइका हरंव, तोला गांव भर के माई लोगिन नी सके, त भगवान ह मोला कहाँ सकी हो? ये रोगहा के मुंह ना कभू ढंग से नी गोठिया जानिच। हाँ अम्मा, एक बात पूछंव मैं ह वो तोर सो। हाँ रे हाँ, पूछ ले, पूछ ले। अम्मा, एक बात बता तैं ह वो, दिन में मोला रोगहा रोगहा कहत रहिथस, त रोगहा के दाई ह का होही? दादा, तोर कहे के मतलब मैं रोगही होतेंव त? नहीं, नहीं दाई, तोर कहे के मतलब मैं रोगहा होतेंव त। ये रोगहा ह ना कभू नी सुधरे। बड़े बुजुर्ग मन कहि के चल दे, दाई ददा मन के आदत ह जइसना रही, ओसने आदत लइका मन के घलो रही। वाह रे रोगहा नी तो, अउ कमाए उमाए के टाइम तो याद नहीं आय कुछु कहीं ह। नहीं मम्मी, अगर तुमन के रहत ले मैं खंती खने ला जाहूं आई, त गांव के लइका मन अउ डोकरा मन का कही, "देख तो, देख तो, एकर दाई ददा मन हवय, आई, एकर बेटा कमा कमा खवाथे," कही, त मोर कसना ठीक लगी, तैं बता तो। वाह रे होशियार बेटा, वाह रे। Thank you mummy. रोगहा नी तो, तो thank you के ऐसी के तैसी। ले ना भाई, ये वो मैं मजाक करत रहे हूँ। ले चल भाई गे, मैं ना भौजी घर ले आवत हूँ, तैं घरेच म रहिबे, कोनो कति झन जाबे, नहीं त कुकुर ह घुसर के रोटी उटी ला खाही ना, त रात में तोला खाए ल नहीं देवन। आ कोन भौजी घर जात हस ओ? अरे तो डोकरी दाई घर जात हन रे बेटा, पसहर के चाउर लेहे बर। पसहर के चाउर? अरे पसहर के चाउर काला कहिथे वो? ये दे, अई ला कहिथे, छत्तीसगढ़ के लइका होके पसहर के चाउर ला नहीं जाने। अरे दाई मोर, कहाँ ले जानबो तैं ह बता तो, तुमन तो पूरा सोना छींच छींच के सब कति ये करगा उरगा ला मार डारे हा। आई ओकर चाउर देखे के नहीं मिले, त हमन कहाँ जानबो तुमन बतावा तो। अरे हव रे डेमचुल बेटा, तहूँ बने कहथस रे, पहिली खलवा खलवा म पूरा न पसहर मन भरे रहय, अब तो कुछु कहीं नहीं दिखे रे, जगह जगह घर बन गे, अब दवाई ऊपर दवाई छिंचात ना, त मछरी तो मछरी पसहर तको नहीं दिखत हे। ले बेटा, तैं घर म रहिबे, मैं आत हूँ, हई। हाँ दाई, हाँ, जा, जा, अब मोर बर चाय बना के रखे हस ओ? हाँ रे डेमचुल बेटा, रखे हूँ रे, रखे हूँ, वो गैस म ना बैठार दे हूँ, अब देख लेबे, थोकन टाइम में उफना जाही नहीं त। हाँ, हाँ, ले जा। अरे देखा ना रे भाई, मोला कहिथे दाई ह, पसहर के चाउर देखे हस कहिके, पूरा किसान मन तो दवाई छींच छींच के करगा पसहर ला मार डारत हे, त कहाँ के चाउर अउ कहाँ के मछरी? पहिली छोट छोट डबरा ला देखता त मछरी कचकिच कचकिच करे, अउ अब सारा घोंघी ला खोजे म नहीं मिले। चलिन रे भैया, हमला का करना हे? आई, अब दाई मन उपास रही, आई, हम थोड़ी उपास रहिबो, जात हन चाय ऐसे करके पीबो। कभू तो मोला सुरताल मिलतिस, ये लइका मन के वजह से ना एको दिन सुरताल नहीं मिले। अही रोगहा मन गबर गबर खाही अउ जूठा थारी ला छोड़ के रेंग देथे। एक दिन नहीं कहे रोगहा मन, जा मैं आज सुरताल ले मैं रांधबो कहिके, एक दिन तो कहि देतिस। रोगहा मन जूठा जूठा ला बगरा के चल दिही, मुझ ला मांजे धोए ला परथे। भौजी, ये भौजी, या दे, कोन आ गे अउ? मोला बने कर लेथन रे भाई। यार, का करिया? अब इतना दुख हे, ओकर बावजूद भी दांत ला निपोरे ला परथे। नहीं तो देखी तो का कही, ये दे लइका मन के काम म भौजी रो डारथे कही। भौजी, ये भौजी, अरे हावत धन नहीं वो? आई नोनी, आ, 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 अंदर आ, महा आ किचन खोली मा तो। कइसे भौजी? अरे का काम करत रहे वो? दिन चार के चिल्लाए हों त सुने ते। कुछु नहीं नोनी, बस बर्तन मांजे के तैयारी करत रहे हों। वो का हे ना, आ काल नांग पंचमी रहिस हे, त लइका मन ना रोटी बनवाए रहिस हे नोनी, त पूरा बर्तन मन फदके हे, ओही ला मांजहूं कहत रहे हों। ये लइका मन के ओही हाल हे भौजी, काय करिहा? नहीं नोनी नहीं, ए बात ला तैं गलत कहेस। हमर लइका मन ना गाय सही एकदम सीधा हे बियाला। होही भौजी होही, भारी किस्मत तोर, तैं ओसनहा लइका पागे तेला। हमर हवय रोगहा एक झिन बठवा हा। जब देख तब ना लपर लपर झाड़त रही। तोरे लइका मन एकदम मस्त हे भौजी। हाँ हो नोनी, अब किस्मत ओसने कमाए ला परथे वो। हाँ भौजी, तहूँ बने कहत हस। अब लइका मन किस्मत जान जान के आथे जी। हाँ नोनी, हाँ तहूँ ठीक कहिथस। का होगे नोनी, बता ना का चीज बर आए हवस? ये हाँ, मैं ये कहत रहेंव भौजी, तैं हर साल पसहर झीपे ल जाथस, त ये दारी गए रहे धन नहीं गए रहे? अब गए रहे होबे त थोकन चाउर दे देना भौजी, मैं दारी डेमचुल बर उपास रहूं। या दे बियाला, मैं दारी नहीं गए पाएंव नोनी। कइसे भौजी, हर साल तो जाथस, ये दारी नहीं गए कहत हवस? अरे नहीं देबे त मत देबे वो, लेकिन झूठ झन बोल। गौकिन नोनी, ये दारी नहीं जाए पाएंव। का करबे रोगहा ला, ये गांव ले वो गांव, वो गांव ले वो गांव ना, ये दारी अति घुमाई होगे नोनी, तेकर खातिर नहीं गए पाएंव। हाँ भौजी, तहूँ ठीक कहिथस, माई लोगिन मन के ना गोड़ ह माड़बे नहीं करे। अब ले ना नोनी, तईच बता ना, हमन नोनी मन घले छट्ठी माँ के जइसे दू दिन रहे हों, त हमर दमांद बाबू के भाई के शादी होइस हे, ओमा गए हों, ओकर बाद मोर बेटी के बेटा के शादी होइस हे। अरे का दुख ला बताबे नोनी, ना इहाँ ले उहाँ, उहाँ ले उहाँ घुमाई छुए ए साल। हाँ भौजी, तभे तो मैं कहाँ, ए भौजी ह कहाँ गए हे, गाँव म रहिबेच नहीं करे कहिके। ए, मैं तोला बताहूँ कहत रहेंव नोनी, लेकिन का हे ना, ए सांझे कन घर ले निकलेन, अउ कोनो दिन तो आते नहीं रहे घर म, तेकर खातिर तोला बताए नहीं पाएंव। ले भौजी, नहीं लगे, वइसे भी मैं देखत रहेंव। हाँ नोनी, ये बात मैं ठीक कहे, माई लोगिन अपन घर ला देखे या मत देखे, लेकिन आन के घर म नजर ह जरूर रहिथे। त कइसे बात करथस भौजी तैं ह? नहीं नोनी, ओला नहीं कहत हूँ वो, मैं देखे के बात करत हूँ, देखे के। ए, पहुना उना जाए रहिथे गाँव म, तेकर बात करत हूँ। हाँ, वइसे, फेर तो ठीक हे। त ये दारी तैं सित्तो म उपास रहिबे नोनी? हाँ भौजी, ओकरे बर पसहर चाउर खोजत हूँ, वो नहीं मिलत हे। अउ इहू रोगहा मन आन दारी बेचे, ए दारी दिखबे नहीं करत कोई बेचइया। अरे, अब कहाँ पसहर चाउर ला पाबे नोनी, अउ पाबे त अतकी कीमत देखबे तैं ह। अब कतनो कीमत रहे भौजी, उपास बर तो कम से कम आधा किलो लेहेच ला परही। हाँ नोनी, ये बात तो हरे। भौजी, लइका मन कहाँ हे? एको झन नहीं दिखत हे। अब का बताबे नोनी, बिचारा मन ना बिहनिया कन भूख लगत कहत रहिस हे, त मैं ये का दबका पारेंव बिचारा मन ला, त कपस के ना अपन अपन रूम म बइठे बिचारा मन। ददा, भारी किस्मत वाला भौजी तैं ह। अब का कहिबे नोनी, लइका मन मोर अत्ती बात मानथे। तोरे किस्मत बने रे भाई। अम्मा, ये अम्मा। ये दे, ये टूरा एती आथे, मोर पूरा बेइज्जती करवा दिही। अरे मोटी नी तो, तोला सुनाई उनाई देथे ते नहीं? कुकुर मागर ओतना भूंकत हों मैं हा तो कान फूट गे हवय। अरे भाई के ना रे। का भइगे निपोरही, का भइगे? बिहनिया कन के पेट में एक ठा अन्न के दाना नहीं गए हवय, अउ बड़का दिन भर पबजी खेलत रही, पबजी खेलात हंव तोला, पबजी आन दे दादा ला। भौजी, तोर लइका तोर अतिच बात मानथे वो। अउ का हे ना नोनी, भुखाए तेकर खातिर हरे गोई तहूँ ह। ले पसहर चाउर 60 रुपए किलो, 60 रुपए किलो। वो दे नोनी, पसहर के चाउर बेचाए ला आए लगत हे, ले जल्दी चल, जल्दी नहीं तो खतम हो जाही। हाँ भौजी, चल, चल। हाँ, आवा ना बहिनी मन, जे मन अपन लइका बर उपास रहू, तेला पसहर चाउर जरूर लगही। त आवा जल्दी जल्दी, अउ 60 रुपए किलो म पसहर चाउर लेके जावा। आजकल पसहर चाउर कोनो कति खोजे बर नी मिलत हे, त जादा तुमन सोचा बिचारा झन, नी त बाद म मैं चल दूहूँ त दुबारा तुंहर गाँव बेचे बर नी आंव। त जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा, पसहर चाउर मात्र 60 रुपए किलो, 60 रुपए किलो। आवा दीदी मन, आवा, आवा, आवा दीदी बहिनी हो। 60 रुपए किलो पसहर के चाउर, 60 रुपए किलो पसहर के चाउर। एसनहा पसहर चाउर नइ पावा ना। आवा, आवा, आवा। जेन उपास रहिहा, तेला जरूर लगही। अउ जे उपास नइ रहिहा, ढकोसला रखा, तेकर बर उसना चाउर ह घलो बन जाही। त जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। ये गा, चाउर कतना किलो हे गा? आ बहिनी, आ, मात्र 60 रुपए किलो हरे ना पसहर चाउर, 60 रुपए किलो। दादा, कतना महंगा लगाथस तैं गा, 60 रुपए किलो। दादा, कइसे बात करथस बहिनी, मैं मात्र 60 रुपए किलो कहत हंव वो, 600 रुपए किलो नइ कहत हंव। अरे हाँ हो गा, 60 रुपए किलो महूं सुने हंव, मोर कान नइ फूटे हे, लेकिन 60 रुपए थोकन जादा नइ होथे? नहीं बहिनी, नइ होथे वो, नइ होथे। ये पसहर के चाउर ला निकाले म ना बहुत मेहनत जाथे, अउ वइसे भी तैं सोसाइटी वाला चाउर ला आने कोई सो ले 20 रुपया, 22 रुपया किलो म लेथस, त नइ लेस। हाँ हो गा, मानत हन, मानत हन, वो सोसाइटी वाला चाउर ला 20-22 रुपया किलो म लेथन कहिके, लेकिन वो ह पूजा म तो ही काम आथे गा। इही बात ला तो महूं कहना चाहत हंव वो बहिनी, वो ह ना पूजा म काम नइ आय, तेकर खातिर ओकर रेट ह कम हे, अउ ये ह पूजा म काम आथे, तेकर खातिर एकर रेट ह जादा हे। ले भाई गेदा, न तोर न मोर, 40 रुपए के 1 किलो बांध दे। अरे नहीं बहिनी नहीं, न तोर न मोर न ककरो, 60 रुपए किलो, 60 रुपए किलो, 60 रुपए किलो। देख ले, मैं कहत हूँ, मैं नहीं तो पांग दूँ ना, तो तोर एक ठा पसहर के चाउर इहाँ नहीं बेचाही। ले रे भाई, ते पांगी दे, ते मन पसहर के चाउर झन बेचावय, अउ जेतना माईलोगिन मन अपन बेटा बर उपवास हे, तेन उपवास झन रहे, अउ जेतना पाप हे, सब तोला चढ़य, मोला का होवय? देख गा, मैं पांगत नहीं हूँ, मैं साफ साफ लास्ट बार तोला बोल देत हूँ, 40 रुपया में देना होही त 2-3 किलो ला बांध दे। नहीं आय मोर दाई, नहीं आय। देख, मैं लास्ट बार बोलत हूँ। नहीं, नहीं दीदी, नहीं आय, वो नहीं आय। एकदमच लास्ट बार बोलत हूँ। ना, नको। लास्ट बार। सारा के डौकी, ए मेला भाग देना कन बोझल से के हम तोर। देख नहीं, दिमाग चाट के धर दी। एतना टाइम ले दीदी बहिनी के बात करत हूँ, त मुड़ी में चघे जाथे वही। दुबारा देखबे झन दिन लौट के, नहीं त हाथ गोड़ तोड़ के ना गला में लटका दूँ तोर। दादा, तैं माईलोगिन मन से अइसने बात करथस रे? आई डोकरी दाई, आ, आ। अरे हाँ रे, आ गेन, आ गेन रे, वो सब ला छोड़ते हैं, लेकिन सबसे पहले मोला ये बता, तैं ह माईलोगिन मन से अइसने बात करबे रे रोगहा? अरे देख ना डोकरी दाई, पसहर के चाउर ला झीपे म नीपो बहुत टाइम लगथे, ओला झीपबे, उल्टा ले ओकर नीपो दाना निकालबे, ओकर बाद बेचे आबे तेल गला के, ओकर बावजूद 60 रुपए किलो जादा हो जाथे ओकर बर। ये गलती हो गे बेटा, मैं तोरे गलती हे कहत रहे हूँ रे। ले डोकरी दाई, नी लगे, नी लगे। अब जइसनहा देखबे, ओसनहे तो कहिबे वो। हाँ रे बेटा, हाँ, हाँ। वइसे कहाँ गए रहे बेटा रे, झीपे ला तैं ह रे? अब मैं नी गए रहे हूँ, वो धनवारी मन सो ना, मैं बिसाए हूँ, वही मन गए रहिसे नदिया कती, कहाँ गए रहिसे मैं नहीं जानों। हाँ हो रे बेटा, अब तहूँ कहाँ ले पाबे रे, आजकल तो नीपोर कुछु कहीं दिखते नहीं है। अब बता न डोकरी दाई तहूँ ह, अब तहूँ तो जानत हस, पूरा दवाई छिंचाई छिंचाई में पसहर करगा कुछु कहीं नहीं बचत हे। अब बता, 60 रुपए किलो बेचत हे, उहो एमन बर जादा हो जाथे। अरे बेटा, अरे उपास उपास थोड़ी का नाटक, अरे उपास के ढकोसला करथे, अउ बिहनिया ले टोंटा के आत ले बोथ डारथे। हाँ? तहूँ बने जानथस डोकरी दाई, महूँ ला ना ओसनेच लगिस ओ माईलोगिन ह। ले त बेटा ले रे, ना हमर दुनों कोई के घर में 2-2 किलो ला छोड़ देबे। हाँ डोकरी दाई, हाँ छोड़ दूँ, छोड़ दूँ। ले त बेटा हमन जाई रे। हाँ डोकरी दाई, हाँ, नहीं त लेके जहा त लेके जावा ना वो। अरे हमन जल्दी जल्दी म ना झोला उला धरे ला भुला गे रे बेटा, अगर तोर से पन्नी हो त बांध दे। ये दे, महूँ जल्दी जल्दी म पन्नी लाने ला भुला गेंव डोकरी दाई, अउ अइसे गंवाई जहाँ त सब कोई सुपा उपा धर के आथे कहिके नी लाने पाएंव। ले चल त गा, नी लगे, बेचे के जाबे ना, त हमन दुनों कोई बर 2-2 किलो बस बचा दे रहिबे। हाँ डोकरी दाई, हाँ, हाँ। ले त बेटा, त बेच, हमन जावत हन, अउ कोनो कुछु कही ना, त मोर नाव लेबे, देखबे तुमन के का हालत होही तेला। हाँ डोकरी दाई, हाँ, हाँ। आवा, आवा ना, पसहर चाउर, पसहर चाउर, 60 रुपया किलो, 60 रुपया किलो, 60 रुपया किलो।